presented by Rama Films. फ्री में नारियल बाटे बमैया हमें पूरा एरिया हो। फ्री में नारियल बाटे बमैया हमें पूरा एरिया हो। हे छठी मैया हमारा भैया लगाए दो आर्मी में नौकरिया हो। हे छठी मैया हमारा भैया लगाए दो आर्मी में नौकरिया हो। फ्री में नारियल बाटे बमैया हमें पूरा एरिया हो। फ्री में नारियल बाटे बमैया हमें पूरा एरिया हो। हे छठी मैया हमारा भैया लगाए दो आर्मी में नौकरिया हो। हे छठी मैया हमारा भैया लगाए दो आर्मी में नौकरिया हो। दहिया पे बरतिया हो तो हाथ में राइफल हो। रोज भोरे दौड़े है उठ के देबो कहिया फल हो। दहिया पे बरतिया हो तो हाथ में राइफल हो। रोज भोरे दौड़े है उठ के देबो कहिया फल हो। कृपा कर जल्दी नहीं तो निकल जीते मेरिया हो। हे छठी मैया हमार भैया लगाए दो आर्मी में नौकरिया हो। हे छठी मैया हमार भैया लगाए दो आर्मी में नौकरिया हो। अर्घ में दही मैया सेव पक मनवा हो। देह पुराय मैया भैया के सपनवा हो। अर्घ में दही मैया सेव पक मनवा हो। देह पुराय मैया भैया के सपनवा हो। रहे उदास अभिषेक चंदन के हवे फिक्रिया हो। हे छठी मैया हमारा भैया लगाए दो आर्मी में नौकरिया हो। हे छठी मैया हमारा भैया लगाए दो आर्मी में नौकरिया हो।